काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पतिम् काञ्चनाद्रिसमप्रभं
समप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम् काञ्चनाद्रिसमप्रभं कमलासनं कमलेक्षणं शङ्खचक्रगदासरोजधरं मनोहरदर्शनं कौस्तुभाङ्गितवक्षसं मकुडाङ्गदादिविभूषणं तार्क्ष्यवाहनमच्युतं हृदि भावयामि जगत्पदिम्